वाह, तोरे हाथे के बनल तरकारी का जवाब नहीं खे। बस बस बस, जब ले तोरे हाथ का बनल तरकारी न खाइला हमार तो पेटे नहीं भरेला। हम सोचे थे कि जल्दी तू लगन का बियाह कर दे। अरे कम से कम रोज तोरे हाथ का खाना तो मिलल करी। अरे गुड़िया, बसेला कौन देश रे। का बोल गुड़िया, भर पेट हूर के चल देलू का? अरे का भइल, एके का हो गइलो? आ गई ले खाइल चालू कर दला। अरे का गरीब भूख लगत रहल, लेकिन एक बात हो, गुड़ीवा जौन हो ना खाना बहुत चौचक बनावे ला भाई। वाह हाँ सही मामा, हाँ। खाना तो एक नंबर बनावे ले। अरे रोटी आओ लेला।